लसरिया देव घर नगरिया बीमारी सतवलस कोरोना औसत केतनन के अइली ना सोना ए साल दुल्हवन के दिलवे दुखाता राजा के छुबल दहिया का दसन मई का हो जाता ए भौजी हम ना जाइब गवनवा का दो लइके महलई ना कर फोन तो सुनाई रो हमरा से तू भूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा Likey